तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन सब? आशा करत हूँ आप मन सब अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो। हम हूँ आप मन के कृपा से स्वस्थ और मस्त हूँ, लेकिन मोर आँखी में हो गे दे सलौनी और दवाई ववाई नहीं खात हूँ। एकर बर एक ठो आयुर्वेदिक, मतलब आयुर्वेदिक में टोटका वाला उपाय से धान के एला चार सात बार करके थूक के ऐसे फेंकना रहथे, इसने करे हूँ, वैसे ठीक हो जात संगवारी हो। तो मैं अभी बाड़ी में हूँ और बाड़ी में काय करे ला हूँ आप मन देख सकते हो, आप मन ला दिखात हूँ। तो ये दे देख सकते हो आप मन ह, दू ठो हे मोर कर बकरा अउ बकरी एक ठो, एकर मन के वीडियो बनाए रहे हूँ। एक बार आप मन देखे हो तो अच्छा तरीका से आप मन ला मालूम होही। वो जो दिखत हे काला चितकबरा टाइप के, वो हरे बकरा, वो हरे बकरी। ये दो ठो जन्मे हे अभी और एक ठो बकरा बकरी जन्मे हे, है ना। तो ये मोर सुबह के 2 घंटा के एक टाइम पास हे, टाइम पास ही नहीं, मोर एक बिजनेस हे भी हे। तो मोर बकरा ला हो गे रहिस हे अफारा, अफारा बोले तो गैस हो गे रहिस हे शुरू में, और गैस होए के बाद ओकर पेट में भर गे रहिस हे पानी। तो मैं ह पेट में पानी भरे के बाद यह खाना पीना थोड़ा छोड़ दे रहिस हे, मतलब बकरा ह कहे जाए तो बकरा ह खाना पीना छोड़ दे रहिस हे संगवारी हो। एकर लिए मैं तो कभी डॉक्टर वगैरह नहीं बुलाऊँ, है ना। मैं खुद एकर जानकारी रखता हूँ थोड़ा बहुत कि का करना है, कैसे करना है, सर्दी खांसी बुखार वगैरह एकर जितना भी इलाज पानी है। और पेट में जैसे गैस वैस बन जाथे या तो फिर हे आ जाथे, का कथे, गैस वैस बन जाथे, पानी वानी भरा जाथे, तो ओकर इलाज ले जानता हूँ। तो ओकर इलाज कैसे टाइप के करे हूँ, ओला मैं आप मन ला बताहूँ, काबर कि जेन जेन भाई मन बकरा वकरा, बकरी वकरी रखे होही, ओमन ला बहुत ही अच्छा सॉल्यूशन मिल जाही कि का किया जाए और कैसे ना किया जाए। क्योंकि काबर कि डॉक्टर मन ला बुलाबे, वेटनरी डॉक्टर मन ला तो बहुत ज़्यादा पैसा लेथे। ओकर मन के एक ठो इंजेक्शन के चार्ज 100 रुपया रथे, भले वो इंजेक्शन ह रथे 10 रुपया के, चार्ज देखबे त 100 रुपया के। तो मैं आप मन ला बताहूँ, और ब्लॉग में बने रहा, कैसे करना है, का करना है, गैस के लिए, अफारा के लिए, सर्दी के लिए, खांसी के लिए, बुखार के लिए। तो मोर वीडियो ला प्लीज सब्सक्राइब करो और बेल आइकन के घंटी ला दबाए बर मत भूलो, ताकि नया नया वीडियो आप मन तक मैं लाते रहूँ। तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ घर, मतलब छेरी मन ला चरा के लान रहा हूँ। 2 घंटे चरा हूँ, मैं बता रहा हूँ ना आप मन ला, 6 बजे से, 6 से 7, 7 से 8 चरा हूँ आज, है ना। और इसे एक दरी 7 बजे लेगता हूँ तो 9 बजे तक ये मोर हरे छेरी के कोठा आप मन देख सकते हो। और ये जो है बकरा, ये हो रहिस हे बीमार, है ना, एला अफारा हो गे रहिस हे, गैस हो गे रहिस हे, पेट में पानी भर गे रहिस हे साथ साथ। और ये हरे बकरी, और ये हरे देख सकते हो आप मन दू जन, ये बकरी के बच्चा। तो एकर इलाज में काय काय करे हूँ आप मन ला बता सकता हूँ, आप मन ला बहुत हेल्पफुल होही। ये हरे एक ठो लीवर टॉनिक, मतलब लीवर ही नहीं, ये ह जो गैस वैस बने रथे ओला मार देथे। एकर नाम ब्रोटोन वेट हरे, है ना। और साथ साथ में एकर मन के लिए एला मैं 10 ml के डिस्पो में रोज के 5-5 ml सुबह और शाम पिला हूँ, है ना। और ये वाला हरे अपन ह्यूमन मन के डाइजीन, मतलब आदमी मन के लिए, वो तो खैर वेटनरी वाला है, ह्यूमन मन के डाइजीन। तो एला भी मैं 5-5 ml पिलाए हूँ, मैं 10 ml के डिस्पो है देखबे। और आप मन ला बता देता हूँ, मैं डेली हफ्ता में एक बार ये मन ला लीवर टॉनिक देता हूँ, लिव 52 एक बार, और साथ साथ एग्रीमिल, एग्रीमिल फोर्ट, एला मैं कुछ भी देता हूँ, मतलब खाना वाना, चावल, चुनी, चुकर वगैरह, तो ओमा मिला के दे देता हूँ, एकर से वेट गेन होथे। तो एला बहुत सारे इंजेक्शन भी चलाना रहिस हे मोला, लेकिन अउ कुछ नहीं करे मैं मोर बकरा मन के लिए, कुछ भी नहीं करे। एला सिर्फ और सिर्फ मैं बतात हूँ कि और जो ब्रोटोन वेट ला पिला हूँ कंटिन्यू 3 दिन तक, और लॉन्गीफेन डीएस ला, लॉन्गीफेन डीएस नहीं, सॉरी, वो भूख बढ़ाए के ह्यूमन के लॉन्गीफेन डीएस बता दो, वो जो डाइजीन बतात हूँ गैस के, ओला पिला हूँ। और साथ में सोडा खिला हूँ 3 दिन तक। सोडा 50 ml, 50, मतलब 50 ml बोल रहा हूँ, 50-50 ग्राम सुबह और शाम। और अगर अफारा भी आथे तो मैं बता देता हूँ, सरसों के तेल ले लूँ, हींग ले लूँ और कोयला, ये तीनों ला बढ़िया से मिला लूँ और थोड़ा सा खिला दूँ, गैस खत्म हो जाही एकर मन के। गैस जब बढ़ जाथे तो आदमी मन के खाना पीना बंद हो जाथे। तो ये कार्य करूँ, मैं बारंबार बताता हूँ, अगर गैस बन गया आप मन के अगर बकरी में, तो सरसों के तेल और हल्का सा कोयला और हींग, सरसों के तेल मतलब 50 ml ले लू, कोयला थोड़ा सा ले लू, 50 ग्राम और 50 ग्राम हींग, तीनों ला अच्छा से पीस के मिला के खिला दे सुबह और शाम, 2-3 दिन तक पूरा गैस खतम हो जाए। और पानी भर जाए ना तो बहुत ज़्यादा ट्रीटमेंट है ओकर, एक आध दिन मैं आप मन ला अउ बताहूँ। ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे मोर टब, और एमा मैं दूँ एमन ला चारा, है ना। तो का का देथव मैं आप मन ला बता देथव। ये जो हरे रेडी टू ईट, एला अच्छा तरीका से आप मन ह जानत हो। तो ये जो हरे ना रेडी टू ईट, एला मैं बताया छव, अच्छा तरीका से जानत हो करके। तो ये आंगनबाड़ी मिलथे बच्चा मन ला खिलाए बर, तो एला मैं ह थोड़ा सा दे देथव, काबर कि अभी मोर छेरी मन के चारा वारा नहीं आहे, है ना। तो ये दे अल्पा से दे देथव, देख कैसे खाही मन। एला ना मैं उठा लेंव संगवारी हो, देखो मन कैसे दौड़त हव पाछू पाछू, जेती जाऊँ तेती दौड़े, देखो ये, है ना। तो एमा मैं डालूँ अभी फिलहाल तो एला हटाए लगी, ये दे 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 लेथे दे। चल हटो तो, हटो, चल बे, चल। लगा लगी मैंने, देखो संगवारी, देख कैसे दत जात खाए बर, बहुत ज़्यादा खाथे एला मन, और वेट भी अच्छा होथे, तो एमन ला फटकारे लगी थोड़ा। चल, अरे, देख सकते हो, मानते नहीं है। और ये एकर गिर गई चटनी, ये जो चटनी हरे तेन ह, अरे सर्दी के इलाज एकर, सर्दी जब होथे ना एमन ला, तो चटनी खिलाथे, एमन ला भगा दे मोती, एमन खाए बर दौड़ते छे। डाले हम तो एमा डालथन यहाँ एग्रीमिन, है ना? एग्रीमिन ला हल्का से इसे डाल दे, है ना? पाउडर ला, है ना? एकर से वेट गेन होथे बढ़िया, वेट बढ़िया बढ़थे। और फिर डाल दे एमा। अबे, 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 देखे, देखे, संगवारी कैसे घुसे लेथे, खाऊं करके, और दे दे, है ना? तो एमा मैं और डाल देता हूँ इधर, बढ़िया। रेडी टू ईट ला डाल दे और फिर एला हल्का से इसे हाथ से मिला दे। ये दे। अब देखो, अब कैसे खाही दे, दोनों दोनों दब जैसे हमारी, है ना? तो हिसाब से एमन ला चारा वारा भी देत रहता हूँ बीच बीच में, और चुनी चुकर वगैरह भी खिलाता हूँ। अभी तो नहीं मंगाया, खत्म हो गए। और देख सकते हो कैसे खात रेडी टू ईट ला दबा के खाथे संगवारी हो। तो संगवारी हो, इसने इसने वीडियो देखे बर आप मन ह मोर चैनल ला प्लीज सब्सक्राइब करो, बेल आइकन के घंटी दबाए बर मत भूलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।